ई उत्तर प्रदेश के आजमगढ़ का जियनपुर गांव। ई गांव में एगो जय नाम का नौजवान लड़का रहेला। जय यहाँ के किसानन खातिर प्रेरणा स्रोत बा। एकर माता पिता बहुत धार्मिक प्रवृत्ति के बाड़न। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलम तनोहरि। राम भाई आप आरती ली, पार्वती बहन आपो आरती ली। राम भाई भगवान की इच्छा से तोरे घरे में सब सुख शांति हो जाए। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा। माने के पड़ी राम भाई, ठंडी हो चाहे बरसात, तू दोनों प्राणी रोज आवेला। भगवान तुहार मनोकामना पूर्ण करे। तू दोनों प्राणी मंदिर रोज आवेला। रौरे के साथ और भगवान के आशीर्वाद से सब ठीक बा। बाकी जय आवारा गर्दी छोड़ के खेती बाड़ी में मन लगावा, हमार सब चिंतवे दूर हो जाए। का जी अब कहीं शुरू हो जाइले। अजी लइका बा, जब सियान होई तो सब ठीक हो जाई। राम भाई तू चिंता मत करा, पार्वती बहन ठीक कहत बानी। आपके तो मालूमे बा कि वो जब भी नहीं उठेला तो कसरत करे जाला। उहे होई। Yeah.